दोस्तों, आज आपने बहुत ही एक अच्छी अपने इने मारवाड़, मरुधर देश, सौराष्ट्र, गुजरात री बात है। तो जो भी प्रेमी सज्जन श्रोतागण कई फोन माथे भी कयो, फोन लगा नी, के राव जी आप सब प्रकार री ज्ञान री अच्छी अच्छी बातां सुणावो, पण एक बींजा सोरठ री जको आ प्रेम कहाणी है, आ बात कणाई सुणावो। तो आज है जको मातेश्वरी री कृपा हूँ आ बात है जो बूढ़िया कनूं म्हारे जैड़ी सुणियोड़ी है, तो आपने सुणाऊं। आज मेन जको इण बात रो टाइटल ओ है कि बींजा सोरठ री प्रेम कहाणी। तो देखो, केड़ी तो है जको सोरठ री सुंदरता ही, और केड़ो बींजो है जको सोरठ रे प्रेम जाल रे मायने कित्तो प्रेम में अलूझियो। तो आ बींजा सोरठ री प्रेम गाथा आज सभी श्रोता रे आगे मैं पेश करूं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी सज्जनों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय महादेव री और जय श्री राम, जय बाबा री सा। तो दोस्तों, अब आप सुणो बींजा सोरठ री प्रेम गाथा री, आ बहुत ही अच्छी कहाणी है, ध्यानपूर्वक सुणनो। और देखो दोस्तों, आप तो सभी बहुत ही समझदार बुद्धिजीव हो। जो चैनल माथे नया मेहमान हो, वो चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा लाइक और शेयर करजो। और कोई भी कहाणी है तो उण वीडियो ने आप स्किप मत करो, कोई भी कहाणी पूरी सुणने रे बाद रे मायने आदमी ने ज्ञान मिले कि भाई आ कहाणी पूरी सुणने हूँ आपने ओ ज्ञान म्हाने मिलियो है। तो इण वास्ते आधो अधूरो ज्ञान कदेई काम रो नी होया करे। के तो तिल कोरा भला या लीजे तेल कढ़ाई, अध बिचली कुल्हर बुरी रे बा दोनूं दीनूं ही जाय। तो इण वास्ते दोस्तां ने हाथ जोड़न कहणो है कि जो भी आप आ कहाणियां सुणो, वीडियो सुणो तो आप पूरी कहाणी सुणनी और आधी अधूरी सुणने हूँ है जो कोई ज्ञान नी बैठ्या करे। तो अब आपरे सामी आ देखो बींजा सोरठ री प्रेम कथा। अब हरेंद्र जी, आपने केवूं बातां रा तो बेसुवार, जे पूरी रात भर केवां तो ही पूरा वे कोई। तो कयो ए बातां संदा मामला, दरियावां संदा फेर, नंदियां बहे उतावली, पछे गरहर फौजां घेर। घेर। गरहर फौजां घेर, दई एक चामरी, गिड़द मिड़द हो जाय, तो दवाई फिरे राजा राम री। बात में हेंकारो, फौज में नंगारो, तीखो हुंकारो दिया जावो, और जोधपुर रे तोल री सवा सेर मिठाई थे लिया जावो। सार बाबा सार, पलमा ने लिगार, माता सो घोड़ार, डूबला सो टार, तो बीसूं बातां रो तो पछे ए हीज विचार। तो हरेंद्र जी, आपने और सुणन वाला ने राम जी भला दिन देवे। और एक समय री वार्ता है जको आपने सुणाऊं। और देखो इने अपने राजस्थान री भूमि रे मायने सांचौर परगनो बहुत ही आपने केवूं बहुत ही एरियो है जको मर्यादित एरियो अपने मारवाड़ रो। अरे सा। और आज हूँ कई बरसों पहली और कई सदियां पहली भी देखो, 1.25 लाख, 1.5 लाख लोगां री आबादी होती इण सांचौर राज्य रे मायने। अरे सा। और उण समय सांचौर रे मायने राजा राज करे कुण के रायचंद जी देवड़ा। अरे सा। तो रायचंद जी देवड़ा राज करे और आपरी प्रजा रो एड़ो अच्छो बढ़िया पालन करे। अर सारी प्रजा है जको आपरे बहुत ही अच्छा सुख री नींद तो रात रा सोवे और सुबह दिन रा कोई भी कार्य करे तो आपरो हंसी खुशी हूँ रेवे। और रायचंद जी रे राज रे माई प्रजा ने कोई तरह रो दुख हो कोई नहीं। तो देखो, ओ सांचौर रायचंद राजा रे इतो एरियो जका री कई तहसीलां बणी, इतो मोटो एरियो। अरे सा। अब धीरे धीरे बातां रा दिन तो बेगा ही जावे। अर उण टेम रे मायने काई है हरेंद्र जी के राजा रायचंद जी रे राणी सा रे कोई संतान पहलपोत हुई कोई नहीं। अब अठीनू कोई एक भगवान री कुदरत हुई है, देखो, देवलोक कोई राजा इंद्र री परी ज्यूं है जको आपने केवूं राजा रायचंद देवड़ा री राणी रे गर्भ में ठहर। अब राजा रायचंद रे आगे दासी रे मेल न बुलाया, राणी साहब बात करी, ए राजा साहब, अब है जको भगवान री कृपा अपने ऊपर हुई है, और जो कोई भी संतान लड़को लड़की 9 महीना हूँ जाणा अपनी भगवान आशा पूर्ण करी। तो कई है हरेंद्र जी, ओ एक कायदो हुया करे है। अरे सा। के चाहे भली अरबों खरबों री माया हुवे और औलाद नी हुवे तो बा माया कोई काम री वे कोई नहीं। तो देखो एक कवि काई कह्यो है के शशि बिना सूनी रेण, शशि नाव चंद्रमा रो है। अरे सा। और चंद्रमा बिना आ रात है जको हरेंद्र जी कोई काम री नी हुया करे। अरे सा। शशि बिन सूनी रेण, ज्ञान बिन हिड़दो सूनो। अरे सा। आदमी कितो ही हट्टो कट्टो 8 फुट डीगो न बॉडी गार्ड वे, अर मांई बुद्धि न ज्ञान नी वे, तो वो बळद जड़ो काम रो कोई नहीं। ज्ञान बिना हिड़दो सूनो और कुल सूनो बिन पुत्र। अरबों रुपये री माया जे औलाद नी वे, तो वो पछे ठीक है, बैठो जिंदगी पूरी करे है। अरे सा। पण उण घर रो धणी न बूढ़ा हुया बारे हाडका रो धणी कोई बणे कोई नहीं। कुल सूनो बिन पुत्र, पात बिन तरवर सूना। अरे सा। कोई भी केड़ो ही चाहे पण फल फूल रो जको पेड़ है, अर बिण माथे पत्ता नी वे न हूक जावे, तो वो लकड़ो कीं काम रो कोई नहीं। गज सूना बिन दंत, गज नाव हाथी रो है, अर हाथी रा के दांत पड़ने रे बाद में बिणी कदर हट जाया करे। अरे सा। गज सूना बिन दंत, हंसों बिन सायर सूना। मान सरोवर माथे जे हंसा रो टोलो नी बैठो रेवे तो वो शोभा दे कोई नहीं। गज सूना बिन दंत, हंसों बिन सायर सूना, अर घटाद सूनी दामणी, जेठ आषाढ़ री बिरखा वे, अर बीजळी रो पळको नी वे, तो बा शोभा दे कोई नहीं। घटाद सूनी दामणी, बेताल राव कहे, सुणो राजा विक्रमादित्य, तो घर सूना बिना कामणी। अरे सा। कामणी हरेंद्र जी लुगाई ने कह्या करे, तो के भाई घर तो है जको लुगाई बिना शोभा नी दिया करे। अरे सा। और घर रे मायने माता पिता रे हाडका रो धणी है जको बेटा बिना कोई बणे कोई नहीं। अब आपने केवूं बातां रा दिन तो बेगा ही जावे हरेंद्र जी, और धीरे धीरे समय गुजरतो गयो तो राजा रायचंद बहुत ही दयावान राजा। अरे सा। और आपने केवूं गऊ प्रजा और स्त्री और इण भारत भूमि री रक्षा रे वास्ते आपरा प्राण देवणे वास्ते तत्पर रेवता। अरे सा। तो आपरी राजधानी रे मायने कोई नेड़ो नेड़ो ही प्रजा रे दुख राखता कोई नहीं। अब अठीनो काई करियो हरेंद्र जी, ने 9 महीना पूरा हो। अब देखो हरेंद्र जी, बा सोरठ नाम री कन्या है जको जन्म नो समय आयो है। और उण टेम में दासियां दायण ने बुलान लेन आया और रायचंद जी देवड़ा री राणी रे जको एक सुंदर कन्या रो जन्म हुयो है। अरे सा। तो जन्म होता ही आपने केवूं उण लड़की रो चेहरो देखियो होवे तो सूर्य री किरण और बिण लड़की रो चेहरो एक। अरे सा। अब आ लड़की हुई उणी टेम रे मायने दासियां जान बधाई रो कह्यो है। अरे राजा साहब बधाई, बधाई। तो राजा देन बोले, बोलो भाई दासियां, के हुकम, आपरे जको कंवरी जन्मिया है। अरे सा। अरे राजा रायचंद मन में विचार करियो, भाई देखो बेटो न बेटी अपणे तो बराबर ही हुया करे है। अरे सा। और हरेंद्र जी, माता पिता रे वास्ते बेटे और बेटी में कोई फर्क हुवे कोई नहीं। अब उणी टेम रे मायने कारण काई के बेटी 100 साल री हो जाई न आपरे सासरे में बैठी है। अरे सा। और माथे रा बाल धोळा होगा, अर मुंडा में दांत नी, आंखियां सूझे नी, गोडा काम देवे नी। अरे सा। अर बिण बेटी रे खुद रे बेटा न पोता बड़ा बड़ा अफसर बणियोड़ा, महीना रा लाखों रुपया कमावे। अरे सा। पण बा 100 बर री बूढ़की मन में काई होचे, एकर मारे पीर जाऊं। जको जाय न मारा भाई भतीजा हूँ मिलूं, हथाई करूं, अर मारा भाई भतीजा मारे कपड़ा ड्रेसां कराई, जको बढ़िया भेस लेन आऊं। अरे सा। एकर मारे पीर रा रूंखड़ा मैं देख लूं। अरे सा। तो हरेंद्र जी, बेटी जद तक अंतिम सांस लेवे, भली 100-125 साल री हो जावे, तो ही बा पीर री आशा नी छोड़िया करे है। अरे सा। जणा कया करे नी भाई के माता पिता जाता रहे, भगवान री कुदरत है, तो ही भाई भतीजा रो कह नी के लंबो पीरवासो होया करे। अरे सा। जद कहवे बाप रे घर जावता बेटी रो यूं मन करे, बूढ़ी हो जावे तो ही। अरे सा। बाप के घर जावता बेटी को यूं मन करे, दांत पड़ बूढ़ी वे तो ही पीवर री ओळू करे। अरे सा। कित्ती बूढ़ी वे तो ही बा पीर री हर तो आवे ही छे। अरे सा। अब हरेंद्र जी, राजा साहब बड़ा खुशी हुया। उणी टेम रे मायने जको रिपिया न मोहरां न बेथणी हरू करी बा बधाईदारां ने। अरे सा। अब आपने कहूं उणी टेम रे मायने अर्धरात्रि अर सुबह दिन उगो। अरे सा। सुबह दिन उगो रे उणी टेम में आपने कहूं कामदारां ने हाथों ही हाथ कयो, क्यों के देखो के हरेंद्र जी, आपस रे मायने आने राजावां ने हरेक ने बहम घणो होतो। अरे सा। के भाई लड़को लड़की जन्मियो तो है, पण अब वो केड़ा नक्षत्रा में जन्मियो है और माता पिता ने राज ने कोई तरह रो है जको हानि तो नी हो सके। अरे सा। उण टेम रे मायने बढ़िया अच्छा अच्छा ज्योतिषी हा, बे दो ज्योतिषी है जको राजा रायचंद जी बाने बुलाई लिया है। अरे सा। अब बुलान कयो, पंडित जी, आपरो पंचांग देखो, अर मारे राता अर्धरात्रि रा है जको एक बाईसा जन्मिया है। अरे सा। अब एन बा घड़ी पुळ पूछ परा न पंडित जी आपरे बिस्वा माथे गिणती लगाय अर पंचांग रे माई देख परा हाथे भळे बे एक पहाड़ पंडित जी बैठा हा। अरे सा। बाने कयो के मैं तो गिणती लगाई ली, अर पूरी संस्कृत हूँ है जको विचार कर लियो। अरे सा। अर पूरी गणित जोड़ ली, पण भाई थे ही जोड़ो तो खरी। अरे सा। क्यों के राजा रायचंद देवड़ा ने एकदम केवण नी हिम्मत नी पड़े। अरे सा। अब वे दूजोड़ा बारू ही विद्वान हा। अरे हरेंद्र जी, बे बिस्वा माथे है जको गणित जोड़ परा, एक दूजा दोनों ही पंडित एक दूजे रे हामी झांके। अरे सा। अर दोनों यूं माथो हलायो। अरे सा। अर राजा रायचंद देवड़ा देखन बोलिया, गुरु महाराज, ब्रह्मानंद जगत गुरु, अर बाबजी कई बात है, केड़ा नक्षत्रा में बाई जन्मी जको बताओ तो खरी। अरे सा। ए राजा साहब, अब मैं केवां तो कई केवां आपने। अरे सा। कारण के मारे में वो गूंगा आलो सपनो हुयो है। अरे सा। किण ने केवां र कुण सुणे रे दिल अपने की बात। अरे गूंगे मन सपनो भयो और समझ समझ पिसतात। अरे सा। हे महाराज, एड़ी कई बात हुई? तो राजा साहब, हमें आप मने पूछो तो है जको बात बतावां, आप मारे ऊपर क्रोध मत करजो। अरे सा। राजा देख बोलिया, जकी बात वे जो गुरुजी खरी खरी कह दो। अरे सा। बे मोटोड़ा महाराज आपरे पेट री तूंद माथे हाथ फेर परान देख बोलिया, सा, राजा साहब, री तो करजो मती। अरे सा। अर आपरे बाईसा जन्मिया है मूळ नगतर रे पहले पाये में। है के री, मूळ तो है नगतर और पहलो है पायो, पहलो है पैर, अर पायो है सोने रो। अरे सा। तो इणूं राजा सर्वप्रथम पहली पोत तो पिता रो मरतु योग बणे। अरे सा। ए बाईजी थारे एड़ा केड़ा नगतरा में जन्मिया है के सबसे पहला तो है जको के तो हवा महीनो न के हवा साल। सर्वप्रथम पहली पोत तो पिता री मरतु रो कारण बणे। अर नंबर दूजे रे मायने बणे है जको माता रो मरतु रो कारण। अरे सा। अर बो नी पियो तो पछे राज तो हमदो आपरो नष्ट होय जावे। अब राज नष्ट होवे जणा तो हरेंद्र जी राजा ही मन में जाणियो, राज जावे जणा तो पछे आपां कई काम रा। अरे सा। कयो बाबजी, हावळ अच्छी तरह आपरो थोड़ो शास्त्र पतड़ो देखो तो खरी। अरे सा। अब पूरा पाना उथल उथला ज्योतिषी देखन बोलिया के मैं ब्रह्मा हां, एक शब्द ही झूठो मैं कह नी सकां। अरे सा। और जको आपरा बाईजी जेड़ा नखतरां में जन्मिया, बा बात आपने मैं बताई दी। आ तो आपने और राज दोनां ने है जको ले बैठेला, बैठे तो हवा महीने में, बाकी हवा साल रे मायने तो हमुदाई नष्ट कर देवे। अब हरेंद्र जी राजा रे चिंता हुई, आ रा रा रा, थारी बिड़दाणू, थारी घोड़े री मारो घर जाई, फैलियो कुतियो कादा में बैठ जावे। अब देखो, इता बरसां ऊं म्हारे घरे कन्या जन्मी, अर आ बाई जन्मी तो एड़ा नखतरां री जन्मी जको म्हारे मरतू जोग बणे, अर राज रो नष्ट होवे। तो मैं जातो रूं न राज जातो रे, जणा ए बाईजी कोई काम रा है कोई नहीं। तो पंडित जी बोलो, तो के बोलो कई, अब म्हे ब्रह्मा, म्हाने आ बात नी कहणी जोईजे। अरे सा। आ सोने रे पाये है, जको भली लकड़ी री छोटी पेटी वे, उण माथे सोने रो चदर लगाई परो। अरे सा। अर बिण मायने है जको सुलाई परी न आप इने कुछ भी कर सको या भाई कोई वरुण देव रे हवाले कर सको। अरे सा। अर बाकी राजा, आ बहुत ही अनिष्टकारी है और आपरे वास्ते फायदो है कोई नहीं। अब उणी टेम में आ बात केवता ही राजा रायचंद देवड़ा ने बड़ी चिंता होगी है। अरे सा। और पंडित जी तो आपरा पोथी पतड़ा लेन रवाने होगा। अर हरेंद्र जी उणी टेम में राजा कचेड़ी में बैठा बैठा विचार करे है। अरे सा। और मन में विचार करियो, रे भगवान, जे आ बाई हवा महीनो ताई री तो कीं न कीं मोटो उपद्रव हो जाई। अरे सा। अब आप पूगा जको दासियां ने कयो, जान है जको इतला कर दो के राजा साहब महल में आवे। अरे सा। उण टाइम में राजा साहब कयो कि भाई आ मूळ नखतरा में जको 27 दिन तक तो मैं इणो चेहरो देख नी सकूं, इणो न राणी रो दोनां रो ही। अरे सा। अब दासियां ने कयो, दो जको विश्वास वाली दासियां ही, बाने कयो थे यूं करो, अठूं बारले पासे बोरड़ियां री झाड़ी है। अरे सा। अर बिण नंदी रे किनारे बोरड़ियां री झाड़ी रे मांय ले जाय, अर आ कटारी ले जाओ हाथे। अरे सा। अर इण कटारी रा दो चार घाव इण सीने में देजो। अर हायो फूल है, जन्मती बच्ची है। अरे सा। जको इण बच्ची ने आप यूं करो के है जो खत्म कर दो। अरे सा। अर वे दासियां ने दया आई, न अठीनूं आ राणी बात सुणी, दासी रे हाथे केवाड़ियो, ए राजा सा, अर मैं हाथ जोड़न आपने विनती करूं, आ कन्या है। अरे सा। अर कितो ही वे तो म्हारे जिगर रो टुकड़ो है। अरे सा। तो यूं करो, आ एड़ा नक्षत्रा में जन्मगी, पण इने मरतू दंड मत देवो। अरे सा। तो हरेंद्र जी, हरेक ने जीणे रो अधिकार हुया करे है। अरे सा। अब उणी टाइम में राजा कयो, भाई हमें यूं करो, ज्यूं थारे जचे ज्यूं करजो, पण इण बच्ची ने आपांने अठे राखणी नहीं है। अरे सा। देखो अब बिणो केड़ो जोग लिखियो है। अरे सा। जणा कवि कयो हरेंद्र जी, कां जाया कां उपन्यार, कठे लड़ायो लाड। अरे नाथ केवे रे बाळका, ए कठे पड़ेला हाड। अरे सा। तो देखो किण जागा तो जन्म हुया करे, अर किण जागा पाछो सांस निकले जको कोई ने पतो लागे कोई नहीं। अब सोने री बढ़िया एक मंडियोड़ी है जको छोटी एक पेटी ही। अरे सा। अर बाई जन्मती बच्ची ही। अरे सा। अर हरेंद्र जी आपने केवूं, उण मायने एक रेशम रो दुसालो बिछाई परो। अरे सा। अर बीरे मायने 21 रुपया चांदी आळा। अरे सा। अर पांच सोने री मोहरां, अर है ज्यूं ज्यूं बा जन्मती कन्या ही जकने है ज्यूं उण पेटी रे मांय हाण परी। अरे सा। अर उण पेटी रे ताळो लगाई, अर रात री टेम में सुबेड़ी रात री 3 बजियोड़ी ही। अरे सा। और अठीने पहली रे जमाना रे मांय देखो अठे एक नंदी बेवती गुजरात रे कांठे माथे। अरे सा। तो नंदी हमेशा ही पूरब पश्चिम दकिने जाया करे। अरे सा। अब हरेंद्र जी बा लिजाई परी बे दासियां, अर उणे वरुण देव रो नाव लेन, हे जळ नंदी माता, अर मैं जको आ थारे हवाले करां हां। अरे सा। म्हारे हाथ हूं मैं इण जन्मती बच्ची रो है जको इणी हत्या करन पाप नी ओढ़ां। अरे सा। अब उण जळ रे मांय बा सोने री पिंजरो टाइप बा बणायोड़ी पेटी, अर बिणे मांयने बा कन्या सोरठ सूती है। अरे सा। अब उठूं बा बेता बेता होळे होळे बिचे नंदी में बूंजा आई बोकरिया न रुक बोकरिया। अरे सा। उठूं हरेंद्र जी बा तिरती तिरती अठीनूं आगे आपने केवूं एक चांपे नांव रो प्रजापत हो। अरे सा। तो बिण चांपे रे स्त्री रे कोई संतान नी हुई। अरे सा। अब वो चांपो है जको सुबह बेगो नंदी रे किनारे आय, अर नंदी रे खने कांई बे मोटा मोटा खंदेड़ा हा। अरे सा। उठूं चीकणी माटी है जको खोद खोद न ठंडे ठंडे ले जावतो हो। अरे सा। अर बिणी जागा आगे एक रामू नांव रो धोबी जको बिने बो नंदी खने घाट लगायोड़ो न कपड़ा धोवतो हो। अरे सा। बो ई बेगो आन कपड़ा धोवे, अर अठीनूं चांपो ई मोटो तगारो न खने कसी लियोड़ी ने सीधो आइन कहो, भाई पहला हूँ कर लूं हिनान ने मो बिने। अरे सा। अब वो सीताराम, सीताराम, सीताराम हर टेम वो भगवान ने याद करतो हीज हो। अरे सा। अन नंदी रे जळ में आय परो न हाथ धोवण लागो है। अर अठीनूं सुबह री टेम पीळो प्रभात होई परो ने सूर्य देव री किरण निकळण लागी है। अरे सा। अर के अगूणले पासे हूँ बा पेटी आ तिरती तिरती आवती दिखी न हुरज री किरण हूँ बा सोने री चदर पळकी। अरे सा। पळकी उण टेम रे मायने ओ चांपो प्रजापत देखन बोलियो, रे रामू। के हाँ। के भाईड़ा आज ओ कांई तमाशो आवे रे इण पाणी रे माय नंदी में तिरतो तिरतो? अरे सा। के ओ रामू देखन बोलियो, रे चांपा भाई यूं करो, आ जको ऊपरली चीज है नी, आ पेटी है, पींजरो है, ओ म्हारो भाई, मैं है जको हम पहल पो देख ली। अरे सा। तो चांपो कहे, रे भाई इण मायने चीज है जकी हगळी म्हारी। अरे सा। अब एन बा पेटी तिरती तिरती खने आई है। अरे सा। अर उणी टेम रे मायने हरेंद्र जी आपने केवूं, अर चांपो बड़ पाणी रे मायने, अर कड़ो पकड़न बा छोटी पेटी ही जो ऊंचान बारे लेन आई है। या है। अब उण खने चाबी बांधियोड़ी बा यूं आंटो दियोड़ो डोरी रो, चाबी हूँ बो ताळो खोल न देखे न मायने सिर्फ ही आपने केवूं एक 24 घंटा पहली जन्मियोड़ी। अरे सा। अर वा बच्ची फड़ाई फड़ाई बाळ हाथ दियो है। अरे सा। तो आपने कांई केवूं एड़ी तो बिना बे मिरगे रा वे ज्यूं तो नैण। अरे सा। इतो सुंदर चेहरो जन्मती बच्ची रो। अरे सा। अब वो रामू देखन बोलियो, भाई, आ पेटी तो है म्हारी, अर इण मायने ए मोरां न ओ टाबरियो ने जको थारा। अरे सा। चांपो मन में विचार करियो, रे भगवान, देखो के आदमी मन में धारे ज्यूं ई हुया करे है। अरे सा। अर म्हारे मन में विचार है के भगवान मने वरुण देव संतान दी है। अरे सा। अर आ इण नंदी में तिरती आई है, तो हमें इने मैं म्हारे घरे ले जाऊं। अर जे भगवान म्हाने दी है, तो म्हारे स्त्री रे थण में दूध होई। अरे सा। तो मैं इने पाळ पोसण बड़ी कर लेवां। अर आज हूँ अपणो तो बांझिया रो मेणो हो जको तो भाग जावे। अब चांपो प्रजापत अंगोछिया रे माई लपेट परो, अर उण बच्ची ने ऊंचायोड़ो न खातो खातो गियो घरे। अरे सा। अब घरे जाइन घराळी ने कह्यो, हटके बारे आओ, अपणे घरे शक्ति आयगा है। अरे सा। है के अपणे घरे लक्ष्मी आई। अरे सा। अर चांपे री पत्नी आई के हाँ पतिदेव, कांई केवो? अरे सा। के आ देख वरुण देवता आपणे जको पुत्री दी है। अरे सा। हे पतिदेव, मने आवती ने 20 बरस हुया, अर आज तक कोई संतान हुई नी, पेट ही नी मंडियो। अरे सा। अर आ इतनी जन्मती बच्ची, आ तो वरुण देव दी आपणे। अरे सा। तो हमें इणो पालन पोषण? के फुर्ती हूँ तू हिनान कर परो, अर थारा बाळ खुला कर, सूरज भगवान ने अरदास कर। अरे सा। जको जे आपणे दी है, तो सूरज ने अर्घ देता ही थारे थण में दूध व्यापन होय जावे। अर 17 पोरा हरेंद्र जी, अर आ उण बच्ची ने गोद में लेन भगवान ने अरदास करी, हे भगवान, मैं बांझिया हां न म्हारो थे मेणो भंगायो हो तो भंगायो ही जाणजो। अरे सा। ए तो कहवता ही उण चांपे री स्त्री रे थण में दूध व्यापन होय यो है। अब अठीनूं हरेंद्र जी धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे। अर चांपो पूगो जको पंडित जी ने बुलाई परा। अर सातवें दिन है जको सूरज पूजा रखाई है। अरे सा। और कह्यो, पंडित जी बोलो म्हारे इण बाई रो नाम। तो पंडित जी देख न बोलिया के भाई इण जेड़ी रूप सुंदरी कन्या अठे इण नेड़ा नेड़ा राज्य में है कोई नी। अरे सा। और भाई चांपा, थारे इण बाई रो नाम आयो है सोरठ। अरे सा। है के इण बाई रो नाम है सोरठ। अरे सा। अब उणे बे घर रा है जको हगळा ही सोरठ सोरठ केवे, जणा पड़ोसी सोरठ हीज केवे। अरे सा। अब आ धीरे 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 बड़ी होवण लागी है। अरे अठीनूं आपने केवूं, ज्यूं बड़ी वे ज्यूं इणो बो रूप खिले है। अरे। अब हरेंद्र जी, यूं आ ज्यूं सोरठ बड़ी हुवे है। अरे ज्यूं ही इणो आपने केवूं रूप खिले ने धीरे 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 और पालन पोषण भी इणो घणो ही करे है। अरे सा। अब 14-15 साल ऊपर पार करिया, चांपो देखन बोलियो, हुणो, अर थाने ज केवूं, अपणे बाई थोड़ी सुंदर है ज्यादा। अरे सा। अर इणी सुंदरता देखन केड़ा रो ही मन डिग जावे। अपण थे माँ बेटियां घरे ज रो, अर घणी इण बाई ने जो बारे नी काढणी। अरे सा। और यूं करता करता अठीनूं बरस ज लागो 16वों, ज्यूं फूली नागर बेल, मृग नैणी सी नार बो, कमर काम ज्यूं केल। अरे सा। बोले मीठा बोल भली एक भामणी, काले बादळ मांय चमके दामणी। अरे सा। और ज्यूं चंदन केरे रूख लिपटी नागणी रे, धिन सखी रो भाग जाई बड़ भागणी, एड़ी बिणी सुंदरता। अब उणी टाइम में 16-17 साल री होई, अर एक दिन सावण री तीज रा सखियां रे हाथे जको बाग में झूला झूलने जाती री है। अरे सा। और बिण बाग रे खनूं एक मोटो मेन धोप मार्ग बेवे है। अरे सा। तो उण जागा 20-30 लड़कियां घणी जे बिजेरी ऊभी, अर बे बाग में झूला झूलती ही। अरे सा। पण चार सहेलियां रे साथ रे मांई बीच में आ सोरठ ऊभी न रूप पळपळाट, हळहळाट, जगमगाट, चमचमाट करे। अरे सा। तो हरेंद्र जी, सुंदरता होय नी लड़की स्त्री री, तो बा कोई हकरा कपड़ा पहरणा ऊं, घणो गहणो पहरणा ऊं थोड़ी हुया करे है। अरे सा। बो कह नी, पिंडा रे जेड़ी पातळी न काग जेड़ी गोरी, अर बड़त रो नाळो करे न खुली राखे लटियां, अर पीवजी ने आवता देख न पड़ जावे छटियां। अरे सा। तो एड़ी वे बिने जे होना न हीरा पन्ना रा झुमका टेर दे तो ही बा सुंदर लागे कोई नहीं। अब बा सोरठ तो बिना सिणगार री राजा इंद्र री परी वे ज्यूं दिखे है। अरे सा। और अठीनूं देखो भगवान री कुदरत हुई है। और गिरनार, गढ़ गिरनार रा धणी राव खेंगार। अरे सा। और बांरो भाणजो बींजो, ए दोनों ही राजा मामो भाणजो घोड़ा माथे सवार होयोड़ा न बठूं उण बाग रे खनूं निकळण लागा है। अरे सा। तो उणी टेम रे मायने और हरेंद्र जी, राव खेंगार तो आगे निकळ गा है। अरे सा। अर बींजो घोड़े चढ़ियोड़ा बेवता न नजर पड़ी उण सोरठ रे माथे। अर बिण सोरठ ने देखतां ही हागे जगह घोड़े री लगाम खेंच ली है। अरे बींजो देखियो रे, एक तो मैं कोई ओ हपनो देखूं के हचाणी कोई एड़ी सुंदर लड़की इण धरती माथे है। अरे सा। अब बो बींजो एक सुरत मिलाई, अर अठीनूं बा सोरठ है जको बींजे रे हामी देखियो तो बींजो ही बड़ो फुटरो फर्रो मोटियार जवान हो। अरे सा। अब दोनां री नजर मिली तो कह नी, अग्नि रे कने घी रो घड़ो मेले जणा बो घी तो पिघलणो ही छे। अरे सा। अब बींजो उण सोरठ री नजर ऊं एड़ो दीवानो हुयो, जको बो तो हेंग बातां भूल गयो है। अब हरेंद्र जी, ऊं बींजे ने 5 मिनट ऊभो देखियो न राव खेंगार रो घोड़ो कासी भागियो। अरे सा। के राव खेंगार राजा पाछी पाछळ फोरी, अर कह रे भाणू रे कांई बात हुई, भाणू हागे जागे ही ऊभगो एयरटेल रो टावर वे ज्यूं, आगे पाछो ही को वे नी। अरे सा। के राव खेंगार आपरे घोड़े ने घेर न पाछो लेन आया, अर खने ऊभा तो बींजो न सोरठ तो बे एक ही नजर मिलायोड़ी। अरे सा। जको आपने कांई केवूं, बे हेंग सखियां सहेलियां सोरठ रे खने ऊभी, पण बींजो सोरठ तो आपने केवूं दो दिल हा जको एक जान बण है। अब बींजो आपरो दिल दे बैठो, अर सोरठ रे प्रेम रे मायने पागल होय यो है। राव खेंगार आन देखन कह रे बींजा, के बींजो बोलिया कोनी। अर दूजी बार कह्यो भोपोजी, के बींजा, के बींजो के हाँ मामोसा। अरे सा। तो बींजा हटे? अरे के मामोसा, 2 मिनट में मैं ही अठे ऊभो रेगो। अरे सा। तो राव खेंगार ही बहुत समझदार हा जको फट ज्ञान कर लियो। अरे सा। अर देख बोलिया, बींजा तू अठे? के मामोसा, अर देखो हामी जाणे कोई एक हुरज रो टुकड़ो आय परो न पड़ियो है सा। है के आ सुंदरता, आ तो कोई एड़ी राजा महाराजावां रे कोई कन्या हो सके। उण टेम रे मायने बोपोजी बे टाबरिया ऊबा हा। अरे सा। अर बाने पूछियो, अर अठीनू राव खेंगार झांकियो सोरठ रे हामी, अर राव खेंगार ही बिने देखता ही मगन होय है। राव खेंगार तो जाणियो के हूँ है जको इणूं ब्याव री बात करूं, अर बींजो जाणे पहली हूँ देखी जको हूँ बात करूं। अरे सा। पण बा सोरठ है जको मन ही मन बिण बींजे ने चावे। अरे सा। अब आने पूछे रे भाई, आ छोरी किणी है रे? अरे सा। के आ चांपे प्रजापत री है। अरे सा। तो बिणो घर कठे है? के बो हामी दिए देखो एक मोटो पड़वो ने एक झूंपड़ो बणियोड़ो है। अरे सा। अब हरेंद्र जी, राव खेंगार अर बींजो है कोई टाबरां ने मेल न बुलाया के भाई गढ़ गिरनार रा धणी आया है और चांपा थने बुलायो है। अरे सा। अब चांपो आयो न आवते ही कयो, चांपा बोल, कित्ता रिपिया मोहरां हीरा पन्ना थारे कित्ता जोईजे है? अरे सा। ए हुकम, आप न मने ए किकर धामो? अरे सा। तो के चांपा, थारे एक लड़की है नी? अरे सा। है बापजी। कांई नाम है? के सोरठ। अरे सा। तो यूं कर, आ थारी लड़की है जको मने परणाय दे। अरे सा। बींजो जाणियो भाईड़ा, मामोसा तो पीछे है जको मामलो कर दियो। अरे सा। अर चांपो तो भगवान रो भगत न बहुत सेणो आदमी हो। अरे सा। वो देख न बोलियो, ए राजा साहब, कठे तो राज री रेवाड़ी न कठे म्हारे वो गरीब रो है जको घर है। अरे सा। अर म्हारी बेटी आपने परणाऊं न आप म्हारे घरे बिराजो जेड़ो ही म्हारे घर में साधन है कोई। नहीं। तो बोल, थारे जोईजे इत्ता रिपिया हीरा पन्ना मोहरां ले ले। ए बापजी, नहीं, आप चाहे कुछ भी करो, म्हारो शीश काट दो भली, पण मैं रिश्तो करूं म्हारी बेटी रो, तो म्हारे बराबरी रा मैं करूं, मोटे घर में बेटी परणाऊं, तो पाछो मने मिलणो ही सांसो पड़ जावे। तो राव खेंगार घणो ही चांपे ने समझायो, पण वो चांपो तो बांरी एक लिगार ही मानी कोई नहीं। अब उणी टेम रे मांय हरेंद्र जी, राव खेंगार रे बा सोरठ रो रूप हो जको मन रे मायने बसगो। अरे सा। अर बींजो जको बिण सोरठ रो अंके दीवानो ही होगो। अरे सा। अब राव खेंगार और बींजो पाछा गढ़ गिरनार रवाने हुया, तो बा सोरठ छुपियोड़ी, अर बींजे रे हामी हामी देखे। अरे सा। अर बींजो ही पाछला फोरे, अर जाणियो भाईड़ा, आ लड़की म्हारे प्रेम में पागल है, अर मैं इण प्रेम रे मायने पागल होय जाऊं। अब ए तो आपरा पाछा गढ़ गिरनार पहुंच गया है। अरे सा। चांपो घरे बात करी, अर देखन बोलियो, यूं करो सोरठ री माँ, हमें इण बाई ने थे घरूं बारे मत निकलण दो। अरे सा। अर देखो, हगळा रो जीव बराबर हुवे कोई नी। अरे सा। अब बेगो बेगो इण आपणे सोरठ रो हगपण कर, अर इने परणान भेज दो। अरे सा। नितरी अजे भळे कई मोटा मोटा राजा, महाराजा, बादशाह घणा जणा आई, इणी रूप री शोभा चारूं खूंट में फैलगी है। अरे सा। अब बातां रा दिन बेगा ही जावे, महीना 2 महीना बीता है। अरे सा। अर चांपो बिने जको रिश्ते रो विचार करियो। अरे सा। अठीनू हरेंद्र जी, आपने केवूं, अर बिणजारा रो राजा राव रूड़। अरे सा। राव रूड़ रे आपने केवूं कोई सैकड़ों बिणजारा री बळद बेवे। अरे सा। अर हीरा पन्ना रो बोपार करे। अरे सा। अब अठीनू राव रूड़ री बा बळद आई परी न चांपे रे गांव रे मांय ठहराव करियो है। अरे सा। अरे राव रूड़ मन में जाणियो रे, आपां है जको इत्ती जागा फिरिया जठे हुणियो सोरठ सुंदर है, सोरठ सुंदर है। अरे सा। तो बा केड़ी है जको आपां ही जान देखां तो खरी। अरे सा। अब वो जाई परो चांपे प्रजापत हूँ बात करी, राव रूड़ ने कह्यो के सा यूं है, राव खेंगार गढ़ गिरनार रा धणी आया, अन बांरे भाणेज बींजो ही आया हा। अरे सा। अर वो रूड़ मन में जाणियो रे भाईड़ा, इण वास्ते तो घणा जणा फिरे परणीजणे वास्ते। अरे सा। अपणे कने रिपिया घणा ही है, अर ओ गरीब आदमी है, रिपिया रो लालच देवां, जको आपणे परणाई दे तो आपां अठूं लेन ढळ जावां। अरे सा। अर बस लारला बैठा ही अडीक ही। अरे सा। अब उण टाइम अब चांपो मन में सोचियो, मालदार पाल्टी है, म्हारी बेटी इण हाथे सुख पाई। दी उण टाइम में चांपो है जको आपरी बेटी अर बिणजारा रो सरदार रूड़ रे साथे परणाई। अब राव रूड़ कांई करियो, मन में होचियो, म्हारो काम रेगो बिणज बोपार करणो। अरे सा। तो हीरा पन्ना सोनो चांदी बेचूं, अर मने गांव गांव शहर शहर फिरणो पड़े। अरे सा। और जे म्हारी इण पत्नी ने हरेक ही कोई बड़ा बड़ा राजा, महाराजा, बादशाह एंकारी कोई देख ली। अरे सा। तो जबरदस्ती हूं मने मार ने इने ले जा सके। अरे सा। अब वो राव रूड़ कांई करियो के चार बळद नागौरी बैल जोते। अरे सा। एड़ो बढ़िया एक उण गाड़ी रे माथे जको लकड़ी रो वो रथ बणवाड़ियो बंद मेल। अरे सा। एड़ो मेल बणायो, कई बारियां झरोखा न हवा आवणे वास्ते राखिया है। अरे सा। अर बिणे मायने बैठी सोरठ है जको बिने कोई झांक सके ही कोई नी। अरे सा। इण तरीके मायने रेशम रा गिदरा लगाई परा, अर वो चार बैलां रे जोतियोड़ो न वो रथ रो मेल बणायोड़ो। अरे सा। अब धीरे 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 बातां रा दिन तो बेगा ही जावे है। अरे सा। अठीने राव खेंगार ने न बींजे ने ठा पड़ी रे के राव रूड़ है बिणजारा रो सिरदार, अर वो सोरठ रे हाथे तो परणीज गो। अरे सा। बींजो मन में होचियो रे, सोरठ तो मने चावती, पण अब कांई हो सके, भगवान रो ओई है जको हुकम हो, अर विधि रो विधान हुवे, बिने कोई टाल सके कोई है। अब 4-6 महीना तक वो रूड़ अठी अठी लियां फिरियो है। अरे सा। एक दिन वो आपरो रथ आळो मेल अर ले परा ने सीधा बिणज बोपार करने गढ़ गिरनार ऊं बारले पासे डेरो लगाए लियो है। अब अठीनूं डेरो लगायो तो बा सोरठ बिण मेल, लकड़ी रा मेल में बैठी। अरे सा। और आपने कहूं कोई भी बिणजारा आवता नी जणा दरबार री है जको अनुमति लेणी जरूरी ही। अरे सा। अब एक आदमी आई परो न कह्यो, राजा साहब फरियाद, फरियाद। केरी फरियाद है भाई? के राव रूड़ आया है आपरी अठे नगरी में, अर हीरा पन्ना रो बिणज बोपार करी। अरे सा। अरे बींजो आ कड़ी हुणी न हुण ताई मन रे मांई राजी हुयो, कली कली नाचण लागी। अरे सा। बींजो उठूं छानेक राव खेंगार ऊं आंख चोराई परो, अर सीधो ही है जको राव रूड़ रे डेरे रे मांई आय गयो है। अब उठे डेरे में आयो न अठीनूं एक झरोखा रे मांय काणे घूंघटे मूं बा सोरठ देखे। अरे सा। अब बा सोरठ बींजे ने देखतां ही आपरो बिल्कुल होश ही खोई दियो। अरे सा। अर बिण प्रेम रे मांय पागल होगी। अरे सा। ओ बींजो देख बोलिया, ओ बिणजारो जी, थारे भाईड़ा ओ मेल हचो बणायो नी। अरे सा। अन वो देखने मेल रो बानो कर न एक छोटी बारी ही बा खोल न देखे न मायने सोरठ बैठी पलपलाट हड़हड़ाट करे बिणो सेरो। अरे सा। एक दूजा री नजरां नजरां मिली। अर सोरठ तो है जको बींजे ने देखतां ही अंके घायल होय गया। अब बींजो मन में जाणियो रे भाईड़ा, भूली तो ही पीर रो मारग, राव रूड़ उण सोरठ ने लेन आईगो है। अरे सा। अब बींजो पाछो उठे जाई परो न मामा आगे बात करी है। अरे सा। ए मामोसा, क्या? के जको देखो बा लड़की चांपे प्रजापत रे उठे आप देखी ही नी। अरे सा। बा इण रूड़ री पत्नी है, अर आज अपणे आपरी नगरी रे मायने अठे आयोड़ी है। अरे सा। हमें यूं करो, पहला इण रूड़ बिणजारे ने है जको अपणो खुद रो प्रेमी बणावां। अरे सा। अब उणी टेम रे मायने राव खंगार कह्यो, जा बींजा, आज निमंत्रण देन आजा। अरे सा। के भाई आज थारे पूरे स्टाफ रो भोजन है जको गढ़ गिरनार रा धणी खेंगार री तरफूं है। अरे सा। अब बढ़िया है जको भोजन बणवाई परा न जिता बांरे साथे आदमी हा। अरे सा। आज सा बाने सबने भोजन करान कह्यो, भाई हमें थे थारा पाछा डेरे जाओ। अरे सा। और अठीनूं आपने केवूं देखो सिरदार लोग हा अपणे हरेंद्र जी। अरे सा। राव खेंगार कह्यो, बींजा जाई परो, अर कामदार ने कह जको बढ़िया पहला तोड़ा रो हाथे काढ़ियोड़ो बा हथकड़ी है जको शराब रो प्यालो। अरे सा। अब बे प्याला फेरणा हरू करिया जको मामो भाणजो जाण जाण, जाण जाण बिण रूड़ ने हेलो देवे। अरे सा। अब रूड़ देखन बोलियो, हुकम, हमें जको हूँ नी लूं, हमें ए प्याला आप अरोगो। अरे सा। अब उण टेम रे मांई कह्यो रे भाई हमें फटाफट भोजन करो, भोजन बीजा करन रिया न रूड़ कह्यो हमें म्हारे डेरे जाऊं। अरे सा। के राव खेवाड़ देख बोलिया रे रूड़, आ कोई बात थोड़ी हुई है। अरे सा। और म्हारे भेळा बैठ महफिल कर ली, तो आज अठे हमें चौपड़ पासा खेलां। अरे सा। तो चौपड़ पासा राव रूड़ ने घणो कोड हो। अरे सा। अब हरेंद्र जी जोग संजोग री बात ही, अर चौपड़ पासा रे मायने खेलणा हरू हुया न एड़ो ही कोई चौघड़ियो हो। अरे सा। जको पासो फेंके जिमी है जको रूड़ हारणो हरू हुयो। अरे सा। हारता हारता कह्यो म्हारे कने इत्ती मोहरां, इत्ता हीरा, पन्ना, रिपिया, सारा ही बो आपरी जबान हूं बोल बोल हारगो। अरे सा। अब आखिरी रे मायने बो रथ न उण रथ रे मांय बा सोरठ बैठी। अरे सा। अर उण टाइम में कह्यो, भळे कोई बाजी का, हमें तो म्हारे कने कीं है ही कोनी। अरे सा। जिते बींजो कह्यो, अर कांई ठा पड़े, हारियोड़ा ही पाछा जीत जाओ। अरे सा। अर हमें थारे कने कीं धन तो रियो कोई नी, अब थे थारी पत्नी सोरठ ने है जको बाजी में लगाय देवो। उण टेम रे मायने सोरठ ने बाजी में लगाई न पासो फेंकियो है। अरे सा। अरे हरेंद्र जी, ओ रूड़ तो बो ही पासो हार गियो है। अर राव खेंगार देन बोलिया, रे भाई कामदारां ने मेलो, बींजा हाथे जाय परा। अर बे धन रा गाडा है जको आपणे अठे खजाना में लियावो। अरे सा। राव रूड़ मुंडो उतार न उठूं रवाने होगा। अरे सा। अब पूगा जको बींजो कामदारां रे साथे बे धन रा हात गाडा भर परा। अरे सा। हीरा पन्ना मोहरां हूं, अर कीं सोनो चांदी रा न एक बो रथ है जको सोरठ रो। ए ले परा ने सीधा गढ़ गिरनार गढ़ में आय गया है। अब रथ हा बे जको होने चांदी रा बे तो मेल दिया आपणे, गाडा तो खजाना में। अरे सा। अब बठे सोरठ आळे रथ रे कने बींजो ऊभो। अरे सा। अर जाणियो मामोसा आ ईज कहे के भाई बींजा हमें थारे महल तकी ने ले जा। अरे सा। अब वो बींजो कने ऊभो ने सोरठ है जको बींजे ने निरखे ने बींजो सोरठ ने निरखे। अरे सा। अर दोनां रो ही वो साचो प्रेम हो। अरे सा। उण टाइम में हरेंद्र जी राव खेंगार देख बोलिया, दासियां, दासियां फुर्ती हूं आओ और इण सोरठ ने जको महल रे मांय ले जाओ, म्हारी राणी है। अरे सा। उण टाइम में आ कड़ी हुणता ई बींजा रा सपना तो चूर चूर होय गया है। ए लो, ओ पासो उल्टो पड़गो। अर मैं जाणियो मामोसा रे ओ इत्ता धन रा गाडा लायो हूं। अरे सा। अर मने म्हारी सोरठ मिलगी, पण मिलणे रो जोग कोई नी। जको सोरठ है मिलियोड़ी हाथां रे मांयनूं जाती री है। अब राव खेंगार रे महल रे मांय लेन गया तो बा सोरठ रे तो बा बात मन में भाई कोनी। अरे सा। अब अठीनूं राव खेंगार और सोरठ है जको महलां रे मायने रेवे, अर ओ बींजो पूरी पूरी रात जागतो रेवे। अरे सा। अर मन ही मन रे मायने पिछतावे, अर कोई कई बातां घड़े न भांगे, वा रे भगवान, देखो, सर्वप्रथम हगळा हूं पहला तो मैं इने देखी। अरे सा। अर म्हारे है जको भगवान इणी जोड़ी लिखियोड़ी कोई नी। अरे सा। जणा देखो थे आप है जको, अर म्हारो मामा है जको आपरी राणी बणाई दी, अर मैं भाणेज हूं जको म्हारो कीं मान ही राखियो कोई नहीं। अब उणी टेम रे मायने जको हरेंद्र जी धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे, 2-4 महीना बदीतमान हुया है। अरे सा। तो बींजो बड़ो ही मोळो मोळो रेवे। अरे सा। अर बा सोरठ देखे बो गियो कठे जको मैं बीने चावती नी। अरे सा। बो अठे नेड़ो नेड़ो दिखे नी। अरे सा। अब उणी टेम रे मायने कोई विदेशां हूं आदमी आयो, अर आय परान राव खेंगार रे कोई बारे काम हो अठूं दिखण देश रे मायने। अरे सा। उणी टेम में राव खेंगार कह्यो रे कामदारां, जाओ म्हारे भाणेज बींजे ने बुलान लाओ। अरे सा। अर भाई म्हारे 6 महीना वास्ते जरूरी है जको यात्रा आयगी है। अरे सा। जको मने हमें पूरो राजपाट भाणजे ने भोळान जाणो पड़ी। अरे सा। जद है जको हरेंद्र जी आपने केवूं बींजे ने बुलान कह्यो, बींजा, ए खजाना री चाबियां न ओ राज हमें थने हंभाळणो है। अरे सा। अर मैं 6 महीना हूं आऊंला, जद तक है जको भाई, अर महल री पहरेदारी रो बींजो पूरो ध्यान राखजे। अरे सा। अर बींजो मन में राजी हुयो रे भाईड़ा, मामोसा बारे जावे, म्हारे सोरठ हूं मिलणे री घड़ी आय गी है। अब राव खेंगार तो आपरो घोड़ो है जको ले परा न उठूं रवाने होगा है। अब एक दिन रो समाजोग हुयो है, अर अठीनूं सोरठ है जको झरोखा रे मायने ऊभी है। अरे सा। अर बिंजो पासे आपरा उण महल रे झरोखा में ऊभा न दोनां री नजरूं नजर मिल। अब नजर मिली उणी टेम रे मांई जणा देखो हरेंद्र जी, एक कवि री कल्पना है। अरे सा। और कवि कांई है जको मतलब बतावे, कांई बखाण करे है। अरे सा। जणा कह्यो है के भाई ऊंचो गढ़ गिरनार बादळ सूं ई बातां करे। अरे सा। अरे वो सोरठ रो सिणगार आबू गढ़ छाया करे। अरे सा। अब उण सोरठ रो सिणगार देख, बिणो रूप देख परो न बिंजो बड़ो मोहित हो गयो। अरे सा। उण टेम रे मायने सोरठ पूगी जको फटाफट आपरे हाथूं एक कागदियो लिख परो। अरे सा। अर दासी ने कह्यो, ए दासी, अर तू जा, अर ओ है जको बिंजे ने दे न आ। अरे सा। उणी टेम रे मायने जको आपने केऊं बा दासी जाई परी। अरे सा। अर बो कागद है जको बिंजे ने देवे है। अब उणी टेम रे मांई बो कागज उधेड़ परो न बिंजो पढ़े है। अरे सा। अरे हरेंद्र जी, उण कागज रे मांई कांई लिखियो, कवि री कल्पना है। अरे सा। के बींजा म्हारे आंगणे रे नित नित आया जाय। अरे सा। सोरठ कागज में कांई लिखियो है? अरे सा। बींजा म्हारे आंगणे रे नित नित आया जाय। अरे बेदन घट री बालमा दूजे किण सूं कही नहीं जाय। जाय। के बींजा, आ म्हारी अनुमति है, अर थे भली रोजीना ई म्हारे महल में आवो, अर म्हारे घट रे मांई जकी बेदन है, घट री बीमारी है, आ दूजा ने केवे जड़ी है कोई नहीं। अबे इतो कह्यो उण बात रे मायने थाने ठा है, पछे बींजो आपरे, वो तो इतो अडीकतो हो। अरे सा। जणा कांई केवे, अब अठीनूं सोरठ है जको वा संपाड़ो करण लागी। अरे सा। जणा कांई केवे के सोरठ संपाड़ा कर रही रे अंग अंग मुस्काय। अरे सा। अब वे अंतर सेंट लगावे न बा तो सुंदर ही न राव खेंगार री राणी ही। अरे सा। सोरठ संपाड़ा कर रही रे अंग अंग मुस्काय। अरे सा। जाणे चंदन रूंखड़े रे भुजंग रयो लिपटाय। लिपटाय। जाणे चंदन रे रूंखड़े माथे कंकेड़ी नाग लिपटियोड़ो वे है। अरे सा। ज्यूं बिण सुगंधियों बींजो एकदम घायल होय गियो है। अब उण टाइम में कवि कांई केवे, बींजो मन में जाणी, ओहो, कित्ती सुंदरता इमें, कित्ती आ गोरी है। अरे सा। सोरठ रंग री सांवली रे सोपारी रे रंग, लूंगा जड़ी चरपरी रे उड़ उड़ लागे अंग। अंग। पण सोरठ रंग री सांवली रे सोपारी रे रंग। अरे। लूंगा जड़ी चरपरी आ उड़ उड़ लागे अंग। अंग। सोरठ गढ़ सूं उतरी झांझर रे झणकार। अरे सा। धूजे गढ़ रा कांगरा धज धूजे गढ़ गिरनार। अरे सा। ए देखो कवियां री कल्पना है। अरे सा। अब उणी टेम रे मायले कानी, अरे बींजो मन रे मायने बड़ो ही खुशी हुयो। अरे सा। अरे खुशी होई परो, अरे वो कागज है जको आपरे खूजे में घात लियो है। अरे सा। अरे बींजो आई परो न देख न बोलियो। अरे सा। ए सोरठ, बेदन केवां तो मरां रे केता लाज मरां। अरे सा। म्हां करो थां बेलड़ी रे नीरो तो ही चरां। अरे सा। अब थे एकदम बधियोड़ी बेलड़ी हो न म्हे करो हां। अरे। अर जे थे बेलड़ी नीरो तो हूँ चरने वास्ते तैयार बैठो हूँ। अरे सा। तो आपने कहूँ बींजो तो बड़ो ई सोरठ रे प्रेम रे मायने पागल हुयोड़ो हो। अरे सा। और अठीनू है जको सोरठ और बींजा रे दोनां रे एड़ो हेत हुयो, जको दो दिल एक जान होगा है। अरे सा। अर दोनों एक एक घड़ी लाख लाख रुपया री काढ़े। कारण कांई के है जको राव खेंगार तो गया परा विदेश 6 महीना वास्ते। अरे सा। और बींजे सोरठ रो है जको मिलाण हुगो, अब ए तो आपरा रोजीना ई मेल रे मांई रेवे। अरे सा। अब अठीनू राव खेंगार री आ बाड़ी भिळती देख परो। अरे सा। अर बारो मेन जको मेड़ी रो निजरदान जको बाजागर हो। अरे सा। जको उदय नाम रो बाजागर हो। अरे सा। बो आ बाड़ी बिलती देख परो बींजो सोरठ माई मेल रे माई सेज माथे बैठा। अरे सा। अर ओ बाजागर राणो बारे बैठो बैठो एक दूवो कह्यो है। अरे सा। बींजो बाळक डावड़ो रे हिलियो बागां जाय। जाय। डाळ मरोड़े रस पीवे रे फळ लाखीणा खाय। खाय। अरे भाई, ओ देखो, ओ तो बाळक डावड़ो है। अर हमें राव खेंगार रे मेलां में हिलगो। अर लाखीणा फळ खावणा हरू कर या है। ओ दूवो हुणता ही बींजो आपरो चिट्टू मूंदड़ो, अर उणे सोरठ रो नवलखो हार लिजाई परो, अर बिने उदे राणे रे हाथ रे माई दे दियो है। ए लो, आ थारे कीं कमी राखां कोई नी। अरे सा। अब उणी टेम रे मायने आपने केवूं है, दोनों ही बड़ा प्रेम सूं तो रेवे है। अरे सा। अर प्रेम हूं रहता रहता अने 6 महीना प्रदीतमान होय गया है। अब उणी टेम रे मायने है जको ए 6 महीना होण लागा ने एक दिन रो समाजोग हुयो है। अरे सा। अरे हरेंद्र जी, राव खेंगार एन आधी रे ढळाणे गढ़ गिरनार पूगा है। अरे सा। गढ़ गिरनार रे गढ़ आगे आवता ही आगे पहरेदार ऊभा, फट देती रा है जको आय अर राजा रे घोड़ा री लगाम झेल अन घोड़े ने तो पायगा में लेगा है। अरे सा। राव खेंगार 6 महीना आया जको बो मन रे मायने कोड। अरे सा। कोड हो जको आप काई करियो, देखियो हटके मारे जाय राणी सोरठ ऊं मिलूं। अरे सा। ए धम धम बादळिये मेल रे माई चढ़िया। अर आगे सेज रे माथे बींजो ने सोरठ दोनूं दो दिल ने एक जान होयोड़ा सूता है। अरे सा। अर ओ पील जोत रो चांदणो, क्यों बा तो कह्यो राव खेंगार बारे गियोड़ा, डर किनो ही हो कोई नी। अरे सा। एकदम राव खेंगार ने रीस आई, एडी री चोटी पाछी कूदी जको खाखा मूं निकळ न आसमान रे माई चढ़ गी है। और राव खेंगार मन में जाणियो, आ रा रा रा। ओ तो पाळियोड़ो मिरगलो। अरे सा। अर पाळियोड़ो मिरगलो न ओ तो पूरो खेत है जको चरगो। अरे सा। है के मैं तो इने भोळान गियो हो, अर पाळियोड़ो मिरगलो मारो खेत है जको पूरो चर लियो है। पण हमें एकदम बा रीस आई न बा कटार काढी राव खेंगार। अरे सा। जणा उण टेम रे मायने, अर हरेंद्र जी, आपने केवूं कवि री कल्पना है। अरे सा। बींजो मारूं तो घर रो भाणजो। राव खेंगार ने एकदम बा मन में पाछो विचार आयो। अरे सा। अब जको राणी सोरठ ने मारूं के बींजे ने मारूं? अरे सा। बींजो मारूं तो घर रो भाणजो रे सोरठ मारूं तो घर नार। अरे सा। दोनूं ही मारिया घर मरे रे तू खिमत राख खेंगार। खेंगार। जणा राव खेंगार ने रीस आई, अर बा कटारी ही जको है ज्यूं उण पत्थर रे खंबे रे मायने घोप ली है। अर आप मन में सोचियो, अबे दो दिल एक जान होयोड़ा, बाने ऊपर कामळ ओढ़ाई परा, अर आप सीधा पाछा कचेड़ी में जाता रिया है। अरे सा। सुबह दिन उगो, अर हरेंद्र जी, राव खेंगार कामदारां ने कह्यो, बुलान बींजे ने देश निकाळो दो, काळा कपड़ा पहराई, काळे घोड़े माथे बैठाई परा, अर गढ़ गिरनार ऊं बाने निकाळ दिया है। अब बा सोरठ ने छोड़णी, बींजो चावता कोनी। अरे सा। जणा बींजो फिरता फिरता एक गुजरात रो नवाब बादशाह हो। अरे सा। बिनूं मिलन कयो रे गढ़ गिरनार रा धणी रे इतो धन दौलत है कि थारी हात पीढ़ी बैठा खावे तो निठे कोनी। अरे सा। पण मारो ही कीं मन राखे जणा वे एक काम मारे ही है बठे। अरे सा। जणा वो बादशाह धोखो करियो, जो थारो काम हुई जको ही कर देऊं। अरे सा। तो कयो सोरठ ने है जको मारी राणी है, सोरठ ने मैं लेन आऊं। अरे सा। अब बींजे ने हाथे ले, अर वो बादशाह नवाब आयो, अर आई परो न राव खेंगार ने कैद कर दियो। अरे सा। अब राव खेंगार ने कैद करन गढ़ गिरनार आपरे कब्जे में ले परी, अर जिण टाइम में बींजो महल में जावण लागो सोरठ रे खने। अरे सा। के वो नवाब कहो, ए, अठे रुक जा। कामदारां ने कहो, इने जंजीरां में जकड़, इने बंद कर दो बुहारा में। अरे सा। अरे बादशाह वेश, इतनी सुंदर है, आ तो मारी बेगम बणाऊं मैं। अरे सा। अब बींजे ने सोरठ रे महल रे नीचे बुहारो हो, उण जागा जंजीरां हूं जकड़ दियो। अरे सा। बींजो हाथ जोड़े रे, एकर मने छोड़ दो, एक बार सिर्फ बिनो चेहरो देखणो। अरे सा। पण तोई उण बादशाह ने दया नी आई। अरे सा। जणा हरेंद्र जी, सोरठ रे प्रेम रे कारण बींजो भींतां हूं भचीड़ खाय खाय ने आपरो प्राण त्याग दियो। अरे सा। जद बे कामदार बिने शव यात्रा निकाळ अर गढ़ गिरनार ऊं बारे मसाणा में लिजान बिने जळाई दियो। अरे सा। सोरठ ने ठा पड़ी रे बींजो संसार छोड़ दियो। अरे सा। आ सोरठ अन्न पाणी रा कण ले लिया। अरे सा। और उण टेम रे मांय बादशाह कह्यो, म्हारी बेगम बणाऊं। जणा हाथ जोड़न कह्यो, एक बार बादशाह म्हारी एक बात मान लो, अर थारे थे मालिक ने चावे, म्हे म्हारा भगवान रो नाम लेवां। अरे सा। एक म्हारी बात राख दे, पछे थूं कहे ज्यूं मैं करूं। अरे सा। बादशाह कह्यो, बोल। के एक बार जिण जागा बींजे ने है जळान आया, बींजे रो मसाण है, अरे सा। उण जागा मने एक बार लिजान दर्शन कराई दो बिण थड़े रा। अरे सा। अर बाद में थूं ज्यूं कहे ज्यूं मैं कर लेऊं। अरे सा। बादशाह देखियो जणा आपणी बात मान जाई। अरे सा। अब बादशाह है जको आपरा सैनिकां ने ले अर बा सोरठ उठूं रवाने हुई। हुई है। अन बींजा रे थड़े कने जाई परी, अर बा बींजा रे थड़े री बा राख ही, बा लेन आपरे लिलाड़ में पूरे शरीर माथे लगाई। अरे सा। ए म्हारा भो भो रा भरतार, म्हारा सात जन्म रा पति देव। अरे सा। और मैं थारी जन्मों जन्म अर्धांगनी बणूंला न आपां यूं ही प्रेम करांला। अरे सा। और थे मने छोड़ अर अठूं संसार मूं जाता रिया, अब थारे बिना मैं रहूं कोनी। अरे सा। जणा उण टेम रे मांय हरेंद्र जी इण आंख्यां रे मांयनूं आंसू पड़े। अरे सा। अर आ विलाप करती भगवान सूर्य ने अरदास करी, हे उगता सूरज री किरणां, अरे सा। हे भगवान सृष्टि रा किरतार, अगर म्हारो और बींजे रो प्रेम सच्चो हो, अर मैं दिलूं बींजे ने चायो, अर बींजो मने दिलूं चाई, तो है जको मैं इणी जगह थड़े रे कने आन बैठूं, अर ऑटोमेटिक अग्नि चेतन होय, अर मने ही बींजे रे कने पुगाई दो। अरे सा। तो देखो कवियां री कल्पना है हरेंद्र जी, उणी टेम रे मांयने बींजे रे थड़े माथे जाइन बा बैठी, अर बैठते ही अग्नि चेतन हुई। अरे सा। अग्नि चेतन होता ही सोरठ जळ न भस्म होई परी, अर वो सीधी बींजे रे कने पहुंच गी है। देखो कितो बांरो साचो प्रेम हो। अरे सा। जणा आ इण प्रकार बींजो और सोरठ री आ प्रेम कहाणी है। अरे सा। जद कवि कांई कह्यो है, और कांई कहवे के सोरठ पदमण नागणी। अरे सा। और बिलख रही बळ खाय, बलम बींजा गारुड़ी आए कंठ लगाय। अरे। घणाई हेला करिया बींजे ने, पण बींजो तो भगवान रे घरे जाता रिया, जो पाछा आया कोई नहीं। जणा कह्यो जिण सांचे सोरठ घड़ी रे बींजो राव खेंगार। अरे सा। वो सांचो ही गळ गयो रे लद गया लाल लवार। अरे सा। पण जिण सांचे सोरठ घड़ी रे बींजो राव खेंगार। अरे। वे सांचा ही गळ गया रे लद गया लाल लवार। अरे सा। इण प्रकार आ बींजा सोरठ री कहाणी हरेंद्र जी, अर म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी जको सज्जनां रे आगे पेश करी हां। अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि होगी वे, तो मैं आप सभी सज्जनों, श्रोताओं हाथ जोड़ और क्षमा माफी चाहूं साहब। अरे सा। और आ बात आपने केड़ीक लागी जो कमेंट करन कहीजो सा, और वीडियो ने ज्यादा हूं ज्यादा लाइक, शेयर और कमेंट करजो। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।